एटा दिवाली रो ऑफर चलछि हम ए पड़ी जी मामा दिवाली स्पेशल दिशाती कौन कौन बाण फुटाइलु कहलु कहले तो तु गेलन भी कहब कह इे कह मु वीडियो करुच्ची पूरा यूट्यूब रे जीव हाँ तु कौन कौन फुटाइलु तु कौन कौन फुटाइलु लंका बाण ए छुआ मन तुम कौन कौन बाण फुटाइल मिजिति कौन फुटाइलु बाण हाँ आओ हाँ आओ पोपो भाज तुम कौन कौन बाण फुटाइल है खाली झरी बाण भाज तुम कौन कौन बाण फुटाइल टे कह हाँ या टे देखुन हाँ